माटी ला दे दे। अब काय करबे ओकर मन संग, तें बता, आन गांव के मनखे। आन गांव के मनखे ते मन ला सब चेघाए लागही। हाँ, आन साल चेघा देबो खपट के, हमार अतका। ये दे। हाँ, हाँ। वो फेर ठाड़ हो जाही दई, फेर आदमी नहीं बने। अतका माटी तो खेत में दे दिही तो तोला बने लागही रे। ए दे। हाँ, हाँ। खेत। ये दे। सब धमेला लेके आए रथे ते ह। भारी चला आगे भाई। गड़बड़ हो गे जी, मतलब एक हाथ तलवा जलवा जमीन ला दबा दे हे हमर ना। अब संगवारी हो, जय जोहार। आज हमन फेर आ गेन खेत, मतलब यहाँ हमर गांव में नहीं है, हमर गांव ले 2 किलोमीटर दूरिहा में है, बहराडीह में है। अउ आथन हमन, मतलब हमर धान देखे बर, काली जा रहे हो तेहा गांव तनी के। तो आज हमर दई घलुक आत हे जी। जात हन देखबो खेत मन ला कइसे हे। तो 8-10 दिन हो गे नहीं आ रहे हैं, मतलब पानी गिरिस तेकर पहली आ रहे हैं ना। आज तो एक कन छोड़िस हे पानी ह, काली भी फुर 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 गिरत रहिस हे। अउ आज का कथे छोड़िस हे, मतलब सुबह ले नहीं गिरिस हे। अउ वहाँ दे हमर दई रापा धर के अगुवाए हे। अउ मैं पीछू पीछू जात हूँ, मतलब वो आत हे अकेले, सब ला वो करही, मैं खाली पीछू पीछू घुमात रहूँ, बैठार के लाने हूँ गाड़ी में। अउ चलो हमन देखाहूँ तुमन ला हमर खेत ला कइसे हे। तो मतलब अब्बड़ टेंशन हे अवई जवई में, झड़ी में आ भी नहीं रहे। इहाँ के धान ह घलुक बने नहीं जागे रहिस हे, आधा बने जागे हे जी। मतलब तुमन ला देखाहूँ मैं ह। इहाँ खसर्री हे कनी, जल्दी पानी नहीं भरे, मतलब अच्छा पानी गिरथे तब भरथे, ओतका ज़्यादा नहीं भरे इहाँ के खेत मन में पानी। मतलब इहाँ भी तीन ठो हे, तो एक ठन में भर जाथे, अउ बाकी में जल्दी नहीं भरे धरे, जल्दी सोख देथे। पूरा टमटम ले भी भर रही ना, तो 2 दिन में खत्म हो जाथे। तो अभी 9-10 बजत होही, भात भूता खाए हन, लइका मन ला स्कूल भेजे हन, अब हमन आत हन खेत देखे बर। अब कइसे हे खेत ह हमर, देखाहूँ चलो तुमन ला। मतलब धान इहाँ के हे, कन पातर हो गे रही तो फेर बोए रहे हूँ इहाँ। मतलब एसो बने धाने छनी जागत हे दाई ना, हे ये दे, इहाँ, ये ह हमर खेत हे जी, ये दे बीजहा ह कमसाल रहिस होही दाई ना, हे बीजहा कमसाल रहिस होही। ए दे, ये ह हमर खेत हे जी, इसने हेबे, ये दे पातर पातर जागे हे, मतलब इहाँ अउ बो दे रहे ते जागी नहीं दाई। हाँ। ए? हाँ। तो आए हन जी, खेत ह जाग गे हे, लेकिन मतलब फेर बोए रहे हो, पातर हो गे हे कहिके मन नहीं आत रहिस हे मोर, तेकर सेती। अउ देखबो, इदे पेल के त समझ में ही इकरे उतर ना। पातर हो गे, देखे तो हस घन बोए होते हनी। अब्बड़ परेशानी हो। अउ बीच बीच में ना, मैं धान बोइन ना, तो ढुरु ढुरु परे रहिस हे, दई गाजा आत रहिस हे। नहीं दिखत हे, फेर तोपा गिस हे पानी में। तो खेत ला देखत हे दे हमर दई। ये चाले चुला ले नहीं आयो? मतलब छोटे छोटे हे कहिके नहीं ताकत हे ना? हैं? नान नान हो गे हे, देख ना। ये दे तुमन ला देखात हो संगवारी हो धान ला, ये दे। मतलब बोइन त अच्छा बतार में रहिस ना दाई? हाँ। हैं? हाँ। अब अभी बा ये दे, मतलब पतरा के किहले पानी गिरती तेकर सेती का। अरे दे पेड़ मन ह घलुक छोटे छोटे हे, वो मेकअप आ जही ना, हैं? तो आ जही कल लागत हे जी, यहाँ के खेत ह ओतका गड़बड़ नहीं है, गाँव खार के ज्यादा हे। अउ एकर आते देखना, ये दे बन ला नींदे चालू कर दिस नहीं, छोटे छोटे हे बन। अउ ये दे मैं बोए रहे हो दाई, ये दे देख तो देख का गाजा फूटत हे। ये बोए हो वो, नी बोए हस कथते हैं, बोए हो सब। तोपा गिस हे, पातर पातर बोए हों, एती देखाहूँ आ। ये दे संगवारी हो, तुमन ला देखात हों मैं हा। मतलब हमर खेत में धान बोए रहे हों ना, तेहा अभी छोटे छोटे गाजा आत हे, ये दे दिखही, देखो ये दे। धान ह हेबे, गाजा आत हे। तो एला बाद में इमे के ज्यादा हो जाही, तेला टपर दे, एला काम नहीं आए दाई। यहाँ तो अब बोए रहे हों, लेकिन पानी गिर देथे हर टाइम, तो मैं काय करहूँ बता। जागही नहीं जागही तो भगवान ऊपर हे, लेकिन तो सब ला तो बोए रहे हों, बोए के ला अच्छा ये दे परिया इतनी हो गिस कहि के ना, मन नहीं मारहिस कहि के छीट दे रहे। और सब गाजा आके सकला सकला जात हे, देख तो एती आ। तो संगवारी हो, मतलब जिहाँ जे खेत में भी जा, धान ह पातर हेबे, मन के लइक धान मन ह नहीं हे जी। आ ओला काच करबो, हमू मन ह बोत हन, 10 खेप तो नहीं, तीन खेप हो गे ने। जब धान में बो देथों, मतलब पानी गिरथे, तो हलाकान हो गे ने, हमू मन ह एला बोए नहीं जाने, ये करे नहीं जाने कथे। तो जहाँ तक हो सकथे, बीजा कमसल होही जी, एक बेर हा गड़बड़ होही दई, सब बेर हा थोरे होही। हैं? सब में छीटे हों वो, तेहा खाली देखे नहीं जानत हा। देख पूरा सकला गे हे। हाँ। एक बेर के हा मिस्टेक होही दई, सब बेर के हा नहीं होही हो। हाँ। हमर जब धान में बोइन ना, तो पानी गिर दिस, गदगद, गदगद, जाने। बुढ़ो दिस। काय करबे? हलाकान हे। वाह, वहाँ काबर तेहा पथरा ल भरत हव? तो आए हन जी खेत में, बुलत हन, चलो दूसरा खेत में देखाहूँ तुमन ला, वहाँ धान कैसे हे। तो हलाकान हे पूरा इहाँ तो खेत खार मन पातर पातर हो गे जम्मो हा। त अभी जात हन हमन दूसरा खेत में जी, अउ उहाँ के धान कैसे हे देखबो, काबर के इहाँ भी तो एक ठा खेत हा पातर पातर हे। अउ एकरे सेती खेत आवासी नहीं आए भैया, पूरा धान हा मतलब दू बेर बो डारे हों ने पातर पातर लागथे। मैं किहों ने मतलब बीजा गड़बड़ हे, बीजा गड़बड़ हे कहिके ना, तो नहीं पतियाए कैसे बीजा गड़बड़ रही गा, आधा जागिस हे। आधा कोई जागही कथे, तो ओतका पन धान बोए रहे हों संगवारी हो, एक बेर कन्हू गलती होथिस, दू दी बेर, तीन तीन बेर नहीं होथिस, तीन बेर में थरहा डारे सही हो जाए, लेकिन आदमी मन विश्वास नहीं करे, खाली पातर बोलथस कथे। एक खेत ला देखात हों तुमन ला, येला भी एक्के बेर बोए रहे हों, एक्के दिन बोए रहे हों, इहाँ धान अउ दोबारा नहीं बोए हों मैं। ये दे। तो इहाँ के धान ह कुछ इसने दिखत हे जी, ये दे, मतलब ओकर ले बहुत अच्छा हे हा। अच्छा हे ना दाई? हाँ, तो मिहिच बोए हों ना, मिहिच बोए हों, अउ ये धान ह गड़बड़ नहीं हे, मतलब बढ़िया जागे हे। मोला लागथे बीजा गड़बड़ रही दाई, ये छोटे खेत हे कहिके। हैं? तो बीजा गड़बड़ हे तब तो इसने दिखत हे जी। ये मन नहीं विश्वास करे मोर बात ला। तीन बेर हो गे ने बो डारे ने धान ला, तो एको कनी तो बने होतिस। एक रो ला बांधे आ। ए दे, बांधे के लाइक तो हो गे ना। तो एला मैं हा आ रहे हों ना, तो ये दे फोर दे रहे हों एला, तरी ला, काबर के बने नहीं जागे हे कहिके। तो पानी ह सब खाली हो गे हे। इहाँ के धान ह बढ़िया दिखत हे, मतलब इसने रहना चाहिए जी खेत ह। तो खेत घूमे आबे तो बढ़िया लागथे मन ह। खेत ह ना बढ़िया लागथे, अउ नहीं तो फेर बने नहीं लागे। ये दे हमर खेत में पुलिया बनाए। ले चल ना, ठीक हे ना, अगले साल एला बने कर देबो। ये सामने वाला खेत वाला हे जी, हमर तानी ये दे, ये ह मेड़ ए, ये ह मेड़ ए, अउ ये पार दबा के माटी ला दे हे ये दे। अपन खेत के माटी ला हमर में काबर दे होही गा? ये दे खंती बोहो के। माटी ला दे दे। अब काय करबे ओकर मन से, बता, आन गाँव के मनखे। आन गांव के मइनसे ते मन ला सब चेघाए लागही। हाँ, आन साल चेघा देबो खपट के, हमार अतका। ये दे। हाँ, हाँ। वो खेत ठाड़ हो जाही, फेर आदमी नहीं बने। अतका माटी तो खेत में दे दिही तो तोला बने लागही, ये दे। ए दे। हाँ, हाँ। खेत। ये दे। सब धनेला लेके आए रथे ते ह। भारी चला आगे भाई। गड़बड़ हो गे जी, मतलब एक हाथ तलवा जलवा जमीन ला दबा दे हे हमर ना। अब पूरा उहाँ जात ले दे दबात लाने हे, मतलब एती के गड्ढा कर दे हे अपन के खेत के माटी ला एती चेघा दे हे, ताकि मेड़ ह गिरे भी रथिस ना तो मेड़ के माटी ल देथी तो अलग हे ना वो। हाँ। तो ले ना, एला अगले साल बनाबो, काय करबो। अगले साल बनाबो। तो कैसे करबे? जाने, बहिर के आदमी सब डरवत हे भाई। हे? उसने नहीं होय ना वो, आन गाँव के मनखे ला डरवत हे ने। जाने। ये दे आ रहे जी खेत हमन ह, देखे बा तो ई दारी ये मन ह, ई दारी ना ये मन ह का कथे, माटी ला पाट दिन हे हमर खेत में। हमर मेड़ हे ना दाई? हमर मेड़ हे। हमर मेड़ में अपन घर के खेत के माटी ल दे दे हे ये दे। तो मतलब लगभग 30-40 फुट। तो इसने नहीं करना चाहिए, लेकिन का कह सकते, आदमी रथी तो कुछ बोलबे, अउ आदमी अच्छा नहीं है तो काज का बुताई ओला। तो अब दूसरा खेत जाबो। बड़ा ढंग के मनसे मन इसने माटी दे दे भाई, इसने पाट के खा दी होते खेत ला। कहाँ ले अपन के खपटी मारे हे, उहे करे। दूसरा खेत जाबो ना। संगवारी हो, फिर से का कथे, हमन दूसरा खेत में मैं आत हों, काबर ओकरा मेड़ ला पाट दे हे कहिके मोर माँ चिल्लात रहिस हे। इहाँ के भी धान ला देखबो, इहाँ भी पातर पातर लागत हे। मतलब किस्मते खराब रहिस कस लागत हे ए साल। मतलब सब साल बोत रहे हों, अच्छा से जागत रहिस संगवारी हो। एसो ये दे पूरा परिया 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 दिखथे, मतलब बने लागत भी नहीं है। कैसे इसने जागे हे तो समझ से परे भाई, मोला तो समझ में नहीं आए। ये खेत हरे संगवारी हो, ये दे, बने जागे भी नहीं है। तुमन ला देखात हों ये दे, ओकर ले तो अच्छा रबी फसल के झरे रखते हैं, जागथे। ये दे देखो, एक महीना ले ज्यादा हो गए एला जगाए बोए। ये दे, अब पूरा परिया परिया दिखत हे। कैसे समझ से बाहर हो जात हे, अउ धान बोए होना फेर अही तहाँ फेर कहिए कैसे जागे हे कहिके। काय करहूँ संगवारी हो, दू बार आन के बोए हूँ, मतलब एक बार बिना बताए आन के धान बोए हूँ, एक बेर का कथे सामने में रहिस सब बोए हूँ, मतलब यह जागबेच नहीं करत हे। काय होगे तो बीजहा गड़बड़ रहिस हे कहत हव तो कैसे बीजहा गड़बड़ रही कहत हे, मतलब हमर किस्मतेच खराब हे। ये दे जी, इहाँ पानी भरे बर भरे रहिस हे टमटम ले, लेकिन ओतका ज्यादा नहीं भर रहिस हे, आके संगे संग फोर दे रहे हूँ मैं। हाँ, खेत ला तो देख के साला मन अच्छा उपजत हे, कैसे इसने हो गए रे कि खेलई। अब काय कही सुनथन, मतलब इस साल खेत मन है ना बहुत ज्यादा टेंशन है। मतलब जब जब मैं धान बोइन ना तब तब पानी गिरिस और सरात गिरिस। अब मैं, ओ दे, फेर पातर होगे कहा। अजब हे जी, काय करबे, किस्मत खराब हे। मतलब कहीं कहे भी नहीं सकस। आय? हाँ, तीरे तीर छीट दे रहे हो, बैला मन रेंग रेंग के ना पूरा हे बना दे रहे। छीटे हो तो वो उहें जात ले देख ला। ते देख तो सही धान ला पेल के। कैसे गोटेक नी बोए हो तो खोज ना भाई ते, हाँ। कैसे नी बोए हो तो धान ह नी दिखत हे, पानी में एती एती धूल देथे।